भैया हम अखिलेश राज पूरा भोजपुरी जन समूह के भैया भाभी दादा दादी के पैर छू के प्रणाम करत बानी। आ आशीर्वाद के चाहना बा। बसंत पंचमी के शुभ अवसर पर माई बीणा वाली के पूजा पाठ होला। यही से माई बीणा वाली के भजन लेके आइल बानी। बीणा वाली माई के गीत बजा के हमार सब भाई हमरा के आशीर्वाद दी जा। आई सब कोई मिल के बीणा वाली के जयकारा बोले के। प्रेम से बोलिए सरस्वती मैया की जय।
करतानी दिल से पुकार ए बीड़ा वाली दर्शन दे दो ना।